ए, सुनत हस मितान? हाँ, हाँ, बोल, बोल। वहाँ पारा में बवाल हे कथे। का बवाल जी? वाह, ते बवाल जानस मितान? का बवाल कथस मितान? अरे छर्री जी। वाह, त फेर जाय ल पड़ही वो पारा लाइन मारे बर। हाँ। हाँ। चल फिर। चल फिर। बस मितान, वो लड़की ल ते बवाल हे कहत रहे। त तोला ये लड़की बवाल नहीं लगत मितान? मोला कुछ ज्यादा बवाल लगत। चल ना, तेकर से बात करबो। जरूरी हे भाई। ते कोन गाँव रथस सुंदरी? मैं आलतू फालतू आदमी से बात नहीं करती। देख, मोर मितान ल ना बिलवा भोरे चलही, फेर आलतू फालतू मत समझ। ले भाई, मितान से बात नहीं करना हे, कोई बात नहीं, मोर से बात कर ले, ओमे का बात हे? ठीक तो कहत मितान ह। हे, तिही तो मोला ज्यादा फालतू लगत हस। ये तो कुछ ज्यादा होत हे मितान। त का? अब तुमन ज्यादा ये करत हो, लेकिन मर्रू हो। ये तो हमर घर के हंसिया से भी तेज हे मितान। एला बरबट्टी तोड़े लगे लगही बारी। पहिली लाइन में तो आवन दे मितान। हे, मैं वैसन टाइप के लड़की नहीं हूँ, क्या समझे? तो ठीक हे दीदी, तोर नाम ल कम से कम बता दे। मैं बोले ना, आलतू फालतू से बात नहीं करती। ए मितान, एक कनितिया तो। का होगे मितान? अरे, एकर नाम जाने बर एक ठन नाटक करे ल पड़ही। त तबला पेटी वाले मन ल बलाए लगही का जी? उसन टाइप के नहीं मितान, झूठ मूठ के नाटक जी। कइसे? झूठ मूठ के फोन लगाहूँ अउ ओकर नाम पूछहूँ। हाँ, समझ गेंव। आखिर मोर मितान हरस, जल्दी तो समझबेच करबे ना। ठीक हे, नाम नहीं बताथस ना, कोई बात नहीं हे, पर मोर पहुँच पूरा देश के कोना कोना में हे। एक फोन लगाहूँ ना, तोर नाम पता चल जाही। हाँ, हेलो, हेलो। हाँ, वो ठाकुर पारा में टूरी आहे, बवाल टूरी, ओकर का नाम हे? अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ। देखे, मोर पहुँच ला, मैं फोन में तोर पूरा नाम ला पता कर डरे। बड़ा हस, मोर नाम पता करइया। बता दे, मोर नाम का हे? तोर नाम रमकलिया हे ना? नहीं रे टकलू। त तोर नाम रमकलिया नहीं हे, त बरबट्टी हे? मैं कोई साग भाजी हँव? रमकलिया बरबट्टी बोलत हँव। त तोर का नाम हे गोरी? मोर नाम आइटम हे, समझे? अरे वाह, जइसे तोर रूप रंग तइसे तोर नाम। अच्छा, तो आइटम तोर बॉयफ्रेंड हवे कि नहीं हे? 10 झन हे मोर बीएफ। वाह, त ये फालतू होगे मितान। चल, दूसर टूरी ल देखबो।